सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद अनिश्चित काल लेल कर देवल गेल बंद। एससी एसटी कोटा में क्रीमी लेयर के कोई प्रावधान न हे। राज्यसभा सदस्य जया अमिताभ बच्चन सभापति से कहलका कि तोहर टोन ठीक न हे। सभापति कहलन ई बर्दाश्त से बाहरे के बात है। हरियाणा के स्कूल में लइकन अब गुड मॉर्निंग के जगह जय हिंद बोलतन। पटना में गंगा जी के पानी में हो रहल है लगतरिये बढ़ोतरी, लोग के कैल गेल अलर्ट, मुख्यमंत्री लेलन जायजा। आज प्रधानमंत्री वायनाड जयतन। वायनाड के जमीन से आयल तेज रहस्यमयी आवाज। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री मनीष सिसोदिया के 17 महीना बाद भेटायल जमानत, आयलन जेल से बाहरे। राज्य भर के 625 निधि कंपनी पर केस कैल जाए। निवेशक सभे के 400 करोड़ रुपया दाव पर लगल है। जमुई के पैलवालन में पहले पत्नी और बेटी के छुरी से गला काट के अपने युवक कर लेल हत्या। बांग्लादेशी हिंदू वहां निशाना पर हत, ऊ सब भारत में घुसे के कर रहलन हल कोशिश। इराक में लड़की सभे के शादी के उम्र 9 साल करे के तैयारी चल रहा है, लोग में है आक्रोश। ब्राजील में एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गया, जकरा में 61 यात्री के मारे जाए के अनुमान लगावल जा रहा है। चेरकी के कुरमावा में ठनका गिरे से एगो महिला के मौत हो गेल, तब 4 महिला हो गेलन घायल। सभे धान के रोपनी कर रहलन हल। आमस के बिहारी बिघा आउ कोनार नगर में मौत के कारण वहां के दूषित पानी है। लोहा से टकरायल पटना गया मेमू ट्रेन के चक्का होए जाम। और अब कुछ खेल के समाचार। 31 स्वर्ण, 25 रजत, 20 कांस्य के साथे चीन फिर अमेरिका के पछाड़ के नंबर 1 पर आ गए। तब भारत 1 रजत, 5 कांस्य के साथे 60 से नीचे है। ओलंपिक समापन समारोह के ध्वजवाहक अब मनु भाकर के साथे हॉकी के गोलकीपर श्रीजेश भी होतन। बोध गया में शुरू होयल कबड्डी। पहिलका मैच में बिहार केरल के 44 अंक से हरा देलक। अमन शहरावत भारत लेल जीतलन पहलवानी में कांस्य पदक। प्रधानमंत्री दिलन उनका बधाई। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।